प्रणाम। आइ हम बनावे जा रहल छी बहुत ही आसान सब्जी जे कि झटपट में बन जाए छे और ज़्यादा तेल मसाला भी नहीं लगे छे कुछ। तो इमें हम राख देवे पहले कढ़ाई में। कढ़ाई गरम भ गेल छे। सरसों के तेल भ गेले। एक बड़ा चम्मच जते तेल रखली हम। कनी सन तेल के हम गरम हो दी छी। अब तेल में हम राख देवे 5 फोरन और ई पत्रक फोरन के पाके देवे। और ये में हाँ चाहे तो हरा मिर्च भी डाल सके छी। तो हम 2टा लाल मिर्च डाल दी छी। ई फोरन पाई गेले तो हम लेने छी परवल। तो परवल के चाकू से हल्का छील के और लंबा लंबा ई पतला में काट लेने छी। तो में रख देवे परवल। तो अपना अंदाज से लेवे कतेक बना रहल छी। और ये 4-5 मिनट जते झाँप के हम एकरा पहले परवल के कनी भूज लेवे। देखो 5-6 मिनट जते भ गेल छे परवल के फ्राई केला। एमे हम रख देवे आलू और प्याज। ये परवल के कलर देखिए चेंज हो गए छे। देखो हम 4-5टा छोटा आलू काट ले लिया और 3टा छोटा प्याज काट के लो ले लिया। तो एमे रख दिलिया। मीडियम आंच पर बना रहल से एकरा लेकिन ढक ढक के बनेबे जैसे कि जल्दी से और अच्छा से फ्राई हो जाते। 7-8 मिनट जते हम फ्राई कर लिए मीडियम आंच पर परवल आलू प्याज सबके झाँप के। तब एमे हम रख देवे नमक हल्दी। एमे नमक हल्दी के बाहर एमे हम बस जीरा और मरीच का पाउडर देवे। तो स्वाद अनुसार नमक देवे और साथ में हल्दी और एक फिर से हम चला के झाँप झाँप के भूज लेवे। ओकर बाद में पानी ऐड करवे। सब्जी देखो बहुत अच्छा से फ्राई हो गल है। तब में हम रख देवे पानी। ओना तो आलू परवल पाक गल है लेकिन कनिक देर रस के खदके देवे तरकारी के तो बहुत नीक बनते। ये देखो तैयार हो गल सब्जी के। और सब्जी बनला के बाद हल्का हम सब एना छन्नी से प्रेस कर देवे हल्का मिला देवे। देखो और यही में अब हम रख देवे जीरा और काला मरीच के पाउडर। मिक्स कर दी छी और हम गैस के ऑफ कर दी छी। आशा है कि अपने सबके नीक लागल हेतै हमारी आलू परवल के एकदम ही सादा कम तेल मसाला वाला सब्जी। हमारे चैनल के सब्सक्राइब कर देल जाओ। वीडियो को लाइक और शेयर कर देल जाओ। धन्यवाद। प्रणाम।